जबान की पक्की लकड़ी माँ तू। अच्छी बात करे। अर बेटी, यो वो हार सै ना जो मन्ने घाल्या सै। हाँ माँ। अर वा इसी आड़ी सै, सामान तो सारा वो ही सै जो मन्ने भेज्या था। रविंद्र। हाँ माता जी, देखो, इनके घर की कंडीशन का तो आपने बेरा है, लेण देण तो और कुछ कोन्या था, बस छोरी थी, वो उन्ने दे दी। रविंद्र, डरे क्यां तै है? अरे तन्ने तो बढ़िया काम करया सै। अरे के कह सै, सूखी छोरी थी। अरे धन का हमने करणा भी के सै? हमने तो एक संस्कारी बहू की जरूरत थी, जो मिलगी तेरे जरिए। ठीक है भाई संजय। अच्छा माता जी, मैं चाल्या जी। अरे भीतर चाल के मैं दूध दाध पी के जाइए। हाँ, हाँ, ठीक है मेरा बेटा, के बात है? न्यू बटला क्यां तै हो रह्या सै? पैसे दिए थे, कोट ना खरीद्या। माँ, यो खातिरदारी मांग रह्या सै। अरे मेरा ऐसा जी करे सै अक इसने हल्दी गेर के थोड़ा हा दूध प्या दूं, इसका जाडा हा उतर जा। सही पकड़े बेटा। फिर चल। आ जाऊंगा मैं। ना, ना बेटा, फेर को आके, इब्बे बांट दे। चलो। जो मेरा काम था, देख, पूरा कर दिया है मैंने, बस। रविंद्र। जबान लड़ावे। ना, ना संजय भाई, ठीक है माता जी। माँ, न्यू क्यां नै करे, खुशी का मौका सै, जाण दे इसने, तगाजा होगा। हाँ, हाँ, हैं? हाँ, ठीक है माता जी। चलो संजय, चल बेटा। चल माँ। बेटी, एक बात पूछूं? हाँ माँ, पूछो। तेरे घर परिवार में के के सै? माँ, एक छोटा भाई है। अच्छा। माँ है और बाबू। अच्छा, तो बेटी, रविंद्र ने बताया किमे गरीबी काम सै? वो माँ जी, कई साल हो गए, बाबू थोड़े बीमार चाले हैं, भाई छोटा है, तो ज्यांतै। अच्छा, फिर कोई बात कोनी बेटी। अरे, घबराण की कोई जरूरत कोनी। अपना धन तो बताया ही होगा, ओला बोला पड़्या सै, धन की तो कोई कमी ही कोनी। माँ, मेरी इसी कोई बड़ी बड़ी ख्वाहिश सपने कोना। अर ऊँ भी, यो तो मेरी किस्मत तै ज्यादा मिल गया मन्ने। हम तो बचपन तै लेकर आज तक एक गरीब परिवार में पले बढ़े, जितना भगवान ने म्हारे ती दिया है ना, हमने तो उसमें ही अपना गुजारा करना सीख्या सै। कुछ ज्यादा ना चाहिए, बस नू कह्या करें, पहरण नै कपड़े अर दो टेम की रोटी सुख तै मिल जाओ। हाँ, हाँ, जो उस घर में तन्ने देख्या अर जो सीख्या, उसने सब भूल ज्या। इस घर में सब कुछ मिलेगा तन्ने, खाण नै रोटी, पहरण नै कपड़ा। फिर हाँ, एक बात है, मेरे बेटे का ध्यान रखेगी। ध्यान रखना है? माँ, मैं किमे समझी ना। बेटी, उसकी खुशियां का, उसका थोड़ा सा स्वभाव गरम सै। अच्छा। तो जो वो कहवै, उस तरह ही करती रहिए, बस। माँ, इब घर में जो भी इंसान है, किसे न किसे का काम पसंद आवे, किसे की सोच पसंद आवे, ना पसंद आवे, अर नू कह्या करें, धणी बीर में तो तकरार होंदी ही रह्या करे। इसमें कौन सी बड़ी बात है? कुछ मैं उनकी चीज सीख लूंगी, कुछ वे मेरी चीज सीख लेंगे। हाँ, हाँ, बेटी, तैं उसकी सीखण की ध्यान राखिए, ठीक है? जितना मेरा बेटा बोले, उतना ही करती रहिए, बस इतनी सी तो बात सै। माँ। उसकी खुशी में तेरी खुशी है। आई माँ, तम इसी बात करो, मैं के कोई गुड़िया थोड़ी हूँ अक चाबी भरी चाल दी। नू है ने, देखो, स्वभाव में तो अगर खुशी की बात है तो मैं भी खुश हूँ, अगर कुछ बात मन्ने बुरी लागे तो गुस्सा आच्छो तो मन्ने भी आवे है, दुख भी होवे, वो तो नॉर्मल बात है। हाँ, हाँ, तो यही तो कहूँ सूं बेटी, मेरे बेटे के रंग में ढलना पड़ेगा ना इबे। पीहर थोड़ा है यो। ना माँ, मैं कोशिश करूँगी। हर लुगाई तो वो एक काम करया करे जिससे उसका घर बसे। हाँ। म्हारे गरीबी बहुत थी, अर इतने साल हो गए, मेरा बाबू बीमार चाले था, फिर भी मेरी माँ ने कदे भी ऐसा कुछ काम ना करया अक उन्हें पसंद ना आवे या फिर उनका घर टूटे। तो अपनी माँ ते तो ये सीख मिल्या करे हर छोरी ने। राइट। तो आप उसकी चिंता ना करो। संस्कार तो एकदम बढ़िया ले रही। अच्छा, न्यू बता। हाँ। तेरा हार पसंद आया? महंगा बहुत है यो। तो माँ, के जरूरत थी इतना महंगा हार की? किसी बात करे सै, मेरे घर की लक्ष्मी है और मेरे आंगन में अच्छी लागेगी। बात औरां तै मतलब के मन्नै? बात वा ना है माँ, महंगा और सस्ता का के होता, चीज तो पसंद आणी चाहिए। आपने बेरा है, 2-3 साल पहले मेरा बाबू भी एक-एक रुपया जोड़्या करता। अब मेरी एक बेटी है, उसने बड़े रंग चा तै ब्याहूँगा, अपणा मनपसंद घर में ब्याहूँगा। अर जब तै वे बीमार हुए हैं, वो पैसा भी लाग गया अर उनके सपने भी टूट गए। अर आज जब एक जोड़ा चुन्नी बेची हूँ ना, तो मैं समझ सकूँ अक उनके मन पे के बीतती होगी। बात सुण, फोन करके अपणी माँ तै न्यू कह दिए, इस घर में मैं बहुत खुश सूं। अर रही बात पीसा धेले की, तू हमने खुश राखिए, उनने हम खुश राखांगे। ओके? ना माँ, तमने इतनी तकलीफ ठाण की कोई जरूरत ना है। देखो, बेशक है ना, आज टेम बदल गया, पर मेरे माँ बाप जो संस्कार, जो परंपरा मेरे दादा दादी ने निभाई, परदादा दादी ने निभाई, वे वे निभावें हैं। वे तो छोरी का घर का पाणी भी पीणा हजम ना करें, तो सहायता, सहायता कदे भी ना लेवें। न्यू तो मेरी बुआ भी कहंदे कहंदे घर में ब्याह राखी है, पर आज तक उन पे कोई हेल्प ना ली। बुरे तै बुरा टेम देख लिया मेरी माँ ने। बेटी, वो बखत था और, अर इब किमे सै और। कौसी जिंदगी में जीण लाग रहे सैं तेरे माँ बाप? न्यू कह, आजकल तो बेटी का खांदे आणी थोड़ा सा भी खड़ता ना माने। माँ। अर बता, वो किसी काम की रिश्तेदारी, जिब दुख सुख में ही काम ना आई। थारी बात अपनी जगह ठीक है, पर वे इन परंपरा ने अपना गुरूर माने हैं, और गुरूर तोड़ना तो अच्छी बात ना होती ना। चलो, वा उनका सौभाग्य, जो ना माने तो। देखो, हम ही म्हारे फर्ज तै उल्टे ना हटां, किसे टाइम भी फोन कर देंगे, आधी रात ने तैयार पावांगे। ठीक सै माँ। ठीक सै तो न्यू कर। हाँ। इब ये अपनी रसोई सै और बढ़िया सा खाणा तैयार कर ले बेटी। ठीक। ठीक सै, मैं तो बाट ए न्यू देखूं थी, अक बहू आवे और खाणा खुआवे। हाँ माँ, मैं ये बना के लाई। ठीक सै। अच्छा, तमने थारे बेटे ने पसंद के है खाणा, के बनाऊं? वो मेरा बेटा बता देगा, जो बेटा खाओगा वही माँ खा लेगी। चलो ठीक है। ठीक है बेटा, जा। बेटा बताओगा अर फिर खाणा पकाइए। जे बेटा तै बाहर चालेगी तो फिर देख लिए, याद ए रखेगी। वो मैं न्यू पूछण आई थी, माँ न्यू कहवै थी, मेरी पहली रसोई है तो वो बनाऊं जो तमने पसंद है, तो के बनाना है रसोई? जो आपने पसंद है ना, वो ही बना लियो। किसी बात करो हे मामने, हमने तो वाही बात है, तीन टाइम मत, दो टाइम चटनी रोटी और एक टाइम दाल खा के गुजारा करे। अच्छा। थारा और म्हारा तो रहना सहना अलग अलग है ना। दिक्कत ना माने, इब तू इस घर में आएगी ना, तन्ने अपनी पलकां बिठा रखेंगे हम, किसी चीज की कमी महसूस कोन्या होण दें। रही बात बनाने की, तो शाही पनीर बनाना आवे है? हाँ, मैं रेसिपी देख के बना लूँगी। हाँ, एलईडी लाग रही है परले कमरे में बहुत बड़ी, ठीक है, उसमें बोल दिए शाही पनीर कैसे बने, उसमें देख के और फिर बना लिए। इतने तो पढ़ लिख रही हूँ मैं। अच्छा, वो सॉरी, थोड़ा हाँ, मैं सोची मैं कदे। ठीक है, और फ्रिज में सारी चीज़ हैं एडवांस, कुछ भी चीज़ की दिक्कत लगे, माँ तै कह दिए, ना वो रामू है अपने, उस तै कह दिए। ठीक है। और? और तो तू बता। नहीं, मतलब, शाही पनीर के सिवा और कुछ? और तो रोटी बनेगी। ठीक है। रायता बना लिए, सलाद काट लिए, ठीक है, और मिठाई वगैरह रखी है बस। ठीक है। हाँ। इब तो टाइम ना आया है ना? क्या का? खाना बनाने का। हाँ, टाइम रह रहा है। बैठ सके तो मेरे तो बात कर सके, कोई दिक्कत कोनी। नहीं, तम बात कर लो, कोई दिक्कत नहीं। अच्छा लग रहा होगा? हाँ। मतलब, न्यू सफोकेशन सी तो नहीं हो रही है? ना, ना, सफोकेशन वाली कौन सी बात है? अच्छा, ठीक है, मैं खाना बना लूँ। रुक जा, 10 मिनट पाछे बना लिए खाना, मैं के रोकूँ हूँ? बात कर ले, बात करने खातर बैठी है ना। हाँ, बोलो, के बात करनी है? कौन सी क्लास ताईं पढ़ी है? पढ़ाई कित तक करी है? ग्रेजुएट। ग्रेजुएट? हाँ। कौन से कॉलेज में जाया करती? हमारे शहर में ही था। कॉलेज का के नाम है? कॉलेज का के नाम है? सॉरी। वैस कॉलेज। वैस कॉलेज। अच्छा, सब ठीक रहा कॉलेज में? हाँ, सब ठीक था। क्यों? कोई मतलब किसी प्रकार की दिक्कत? दिक्कत? ना तो, दिक्कत क्या होती भला? बस में जाया करती? हाँ, कदे कदे ऑटो में भी। अच्छा। नहीं, बस जनरल नॉलेज। जनरल नॉलेज? ये क्वेश्चन कौन सी किताब में आवेंगे? आगे चाल के काम आवेंगे ये क्वेश्चन। अच्छा। अच्छा, थोड़ा हाँ, पास्ट के बारे में बताना पसंद करोगे? कोई कुछ हो नहीं, ये तो डेट क्लियर, कोई दिक्कत कोनी। अगर कुछ मतलब ऐसा हो, कोई लाइक वाइक आप किसी ने मतलब थोड़ा। किसी बात करो? नहीं, मतलब ये होना चाहिए, हस्बैंड वाइफ के बीच में सारी बात क्लियर हो जाए तो अच्छा हो ना। तो बस थोड़ा है, नो। ऐसा कुछ ना था। पापा बीमार होए पाछे ये चीज़ सोचने का कदे टाइम ही ना मिला। बस न्यू था, क्यूकरे पढ़ाई पूरी हो, कुछ जॉब वगैरह करूँ तो माँ का सहारा बनूँ। अच्छा, जॉब ट्राई करी? हाँ, करी थी, पर तो फिर? उससे पहले शादी हो गई, इंटरव्यू का रिजल्ट आया ना था। अच्छा, मतलब पक्का कुछ नहीं था पास्ट में वगैरह? हाँ। नहीं, आप किसी ने करते हो लाइक वगैरह? हाँ ना, ऐसा कुछ ना था। अच्छा, अच्छा। तो फिर सब ठीक रहा कुल मिला के? हाँ। और ये जो आप किसी बात का शक है आपने? ना, शक होगा तो मैं दूर कर लूँगा, कोई दिक्कत नहीं। हाँ, हाँ, आपने ज्यूकर ठीक लागे, आप पता लगा सको, हक है आपने। वो मेरा काम है, उस चीज़ की टेंशन ना ले तू। अच्छा, न्यू बता, यो खाना बनाना कित तै सीख्या इतना स्वाद? तन्ने चाय बनाई थी ना थोड़ी देर पहले, मन्ने बहुत पसंद आई। तो मन्ने उम्मीद है कि वो जो शाही पनीर बताऊँ, यो तू घणा बढ़िया बनाओगी। तो इसके बारे में थोड़ा बता। वो तो मेरी माँ ते बनाना सीख्या था। वो के है ना कि मेरी माँ का हाथ में अच्छा जायका है, वे जो भी बनावे वो सब टेस्टी होया करे। अच्छा, बहुत बढ़िया। अच्छा, तेरे नॉलेज खातर तन्ने एक बात बता दूं। हाँ, हाँ। जो मैं कहूँ ना, जिंदगी में भूल के भी उसका ना में जवाब मत दिए, ठीक है? ठीक है। ना में जवाब देने वाले आदमी मन्ने बिल्कुल पसंद कोनी। काम मेरा कह्या होड़ करिए या ना करिए, पर जवाब हमेशा हाँ में आना चाहिए। कोशिश करूँगी। कोशिश? कोशिश नहीं, या बात भूलिए ना। ठीक है। पक्का? हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो डरे क्यों है? मैं कुछ कह थोड़ी रहा हूँ, आराम तै बात तो कर रहे हैं। हैं? मैं खाना बना लूँ एक? आज तो राम ने राम बरसा के जाडा घणा ही कर रख्या है। रविंद्र, उरै आ ना भैया। हाँ भाई देवेंद्र। सुना दे, क्या हाल है? बस भाई ठीक सै। कड़ै हांड रहा है? आड़े हांड रहा हूँ भाई गाम में, मन्ने के ठिकाणा और। मेरी बात सुन। हाँ। मन्ने तेरे तै कई शिकायत है। यार, मन्ने के कर दिया ऐसा? बता, भाई जिससे मेरी शिकायत आएगी तेरे धोरै। अच्छी बात तो सै कोनी तेरी। वो म्हारे संजय के तो तन्ने दो ब्याह करा दिए और म्हारा आड़ै तन्ने एक भी नहीं कराया है। भाई, देख, तेरा भी रिश्ता कराऊं तो था, फिर तेरी माँ न्यू बोली, भी पढ़ी लिखी होनी चाहिए और सरकारी नौकरी लागेड़ी होनी चाहिए। बता, कोई छोरी भी सरकारी नौकरी लागेड़ा मांग्या करेगी? अच्छा। मेरी माँ की तो तन्ने बात मान ली। थोड़ी बहुत लाज शर्म करके मेरी भी बात मान ले, हैं? मैं भी तो तन्ने न्यू कहण लग रहा हूँ, करा दे रिश्ता। अर एक चीज बता, तन्ने जिसा वे संजय और अनीता चाची और सैं, उनका तन्ने दाऊं बेरा है। तन्ने वो जो पहली बहू लेके दी थी, उसका तो भेद चलवाया नहीं। अक कित गई, कित ना गई, तन्ने दूसरा ब्याह करा दिया। क्यों? पहला कम तै कम इतना तो बेरा पाड़ रे तू, अक वा बहू गई कड़ै, न्यू एक रात क्यूकर गायब होगी। भाई देख, संजय पै पूछ ली, उसकी माँ पै पूछ ली, अगले तो न्यू बोले झोला ठा के भाज गई। इब तू उनका घर कुणबा में सै, तू बता दे, तन्ने बेरा हो थोड़ा बहुत तो। मेरी बात सुण, मन्ने के है, मन्ने आप तन्ने बेरा जांदे धमका दे हैं, मैं आप डर के रहूं सूं उनतै। हाँ, लेकिन या है बात, डर मन्ने भी लाग्या है, जिब उनका दूसरा ब्याह करवाया है, क्योंकि मेरी भी जान है ना, खतरे में आ गई थी। मरे यार, तू तो बिचौलिया है, तन्नै तो डरना ही नहीं चाहिए। तू तो हर एक डर का आगे खड़ा होकर अड़ के जीत हासिल करूंगा। भाई, इनका आगे तो है ना, यमदूत आ जा है ना, वे डर जा। इसे माणस सैं, तन्नै बेरा कोनी इनका किसे हैं ये। पर या गलत सै ना, अर जै कल नै इसी कुछ हरकत अगर इस गेली कर दी, फेर? अरे भाई, जितने सांस इस ताईं भगवान ने दे राखे हैं, उतने तो लेवेगी या। बस बाकी इसके कर्म हैं। हाँ, या ए बात मैं तेरे ते समझाणा चाहूँ हूँ। तू डरे ना ना, जितने सांस तेरे में घाल रखे हैं, उतने सांस तू भी लेगा। ना तो एक कम ले अर ना एक फालतू ले, फिर क्यों डरदा हांडै तू? भाई, डर मेरा कोनी मन्नै मरण का, मेरे बालक। तेरे बालकां नै मैं संभालूंगा मैं। तू मजाक में ना आवै इस बात नै, तू मजाक में ले रहा है के? तन्नै बेरा कोनी कितने खूंखार आदमी होवै, हैं? यार। तन्नै खुद नै डर लाग्या है, तू मेरे ते कहण लाग रहा है। यार, पर मन्नै न्यू बेरा है, अक तू है ना, बेशक हो, लेकिन तेरा जो कलेजा है ना, कालजा, वो बहुत करड़ा है। इस बात नै तू समझ यार। भाई। पर इस चीज की सल्ला भी तू ही घाल सकै है। अक वा जो पहला बहू थी, वा कड़ै गई, कड़ै ना गई। तो सल्ला कड़ै तै घालूं, कोई सुराग ए कोनी मिलण लाग रहा। जो छोरी के माँ बाप सैं रो रो के पागल हो लिए हैं। बोल्या, इतनी सूधी छोरी थी म्हारी, हैं, अर इतना बड़ा इल्जाम लगा दिया, झोला ठा के भाजगी, किस गेली भाजगी। ये बताओ ना, के जवाब दूं मैं? मन्नै खुद नै शर्म आवै, उनके सामने जाऊं जिब मैं। शर्म आवै ना तो बेशरम हो ले, मेरी मानो तो। जवाब दे दे उननै। के जवाब दूं? अरे भाई, मन्नै कोनी बेरा, अगला जाए पूछ लियो। हाँ, अगला आके अपन पूछ लेंगे। पूछ ली, नाट गए। नाट गए तो बस ठीक सै, ले बस केस सॉल्व है फिर वो। तो बस फिर तू क्यों जिक्र करे फिर इन बातां की, जब अगला नै कोई एतराज कोनी तो? जिक्र करूंगा भाई, जब तक तू मेरा ब्याह नहीं करावै, इतने न्यू ही जिक्र करूंगा। और मेरी बात सुन, आज यो जिक्र करया है, जब तड़कै दूसरी गली में मिल्या, तड़कै कोई ना कोई और जिक्र ल्याऊंगा तेरे आगे। ये जो संजय का ये मैंने दूसरा ब्याह करा है ना, यो मेरा आखिरी ब्याह मान ले, मैं इसके बाद कोई रिश्ता कराऊंगा कोनी। किसे का भी? किसे का भी। भाई, एक तेरा छोटा भाई है, देख, तन्नै मेरी कसम लागै, तू मेरा रिश्ता करा दे। देख, मेरे भी सपने हैं, अक आंगण में बाबू बाबू करता कोई बालक हांडै, सांझ नै मेरे धोरै फोन करै, अक बाबू मेरे खातर किट कैट लेके आइए, चॉकलेट लाइए। अनाथ आश्रम घणे हैं, उड़ै तै ल्या। एक न्यू कहै अक स्याणा कड़ै रह गए, आ जाओ नै, खाणा बणा राख्या, खाणा खा ल्यो, सीळा हो है। अच्छा, तो या बात सै। न्यू कहा करै, बहू अर गाड्डी दूसरे घर सुथरी लाग्या करै, खुद का आ जा ना, उसकी किस्त कोनी पाट्या करै उनकी दोनों की, समझ गया? हाँ, ये कल्ला काड़ा लखावै सै, जो सच्चाई वो मैं कह दी, मेरा ब्याह हो रहा है। फिर इब कित के नौकरी करै तू? हैं? इब कित के करै तू? इब के करूँ था, किमे काम कोनी। वो डोमिनोज छोड़ दिया? पागल हो रहा है वो, मैं तो बस न्यू है, पार्ट टाइम चल जाऊँ 5-6 घंटे। नाइट शिफ्ट है क्या? नाइट शिफ्ट करूँ। तू पिज्जा खाण ना आजिए, पहले कह दूँ, तू रुपये कोनी देगा, मेरी तनख्वाह तो कटवा देगा उड़ै। तो यार एक बात बता, क्यों होया, हफ्ता में 4 दिन तो आऊँ पिज्जा खाण खातर, कुण से घणे खाऊँ? भाई, मेरे ख्याल तै कुंभकर्ण नै भी कम भूख लाग्या करदी, तन्नै घणी लागै है। तू 12-13 रुपये पिज्जा खा जाए एक बार में। सुन, न्यू बता, बढ़िया पिज्जा कौन सा होगा? बढ़िया पिज्जा होगा भाई, सात आठ टॉपिंग वाला, जिसमें नरी वेजिटेबल पड़ी, वो होगा। कै एक रुपया का होगा? वो 700-800 रुपया का आ जाएगा। बस? और डिस्काउंट? डिस्काउंट तो देख, तू तो मेरा दोस्त रहेगा। तेरा तो न्यू लगा ले, जो 800 की चीज हो, 600-700 में करवा दूंगा। बस फिर ठीक सै, पर उधार करनी पड़ेगी। देख तन्नै मेरे धोरै हाँ, 150 रुपया है। आ भी नहीं जाएगा। 150 रुपया पड़ा मेरे धोरै यार। ना, ना, 150 बाकी पड़े तो 450 की उधार कर लिए। ना, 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 बोलो। हैं कि ये देख, लाड़ भी हांडै हैं गाल में, बता। इनका गैल गैल तू ले। ना, ना, मन्नै क्या होणा इनके गेल। क्यों? हाँ, अरे भाई देख, मैं तन्नै कहूँ, गेड़ा मारदा रहिए। पिज्जा हाउस में? अरे पिज्जा में छोड़ यार। तो? मैं तो देख संजय और का कहूँ। ओ भाई, वो नई जनानी सुन, आई है। हाथ जोड़ूं हूँ मैं, मेरा जिक्र ना कर ले। मैं ना तो उनके घर में जाके राजी उनके, और ना मैं जाऊं। और तेरे तो ब्याह में भी ना बुलाया उननै, के बात है? कोई बात कोनी ना, ब्याह भी ना बुलाण दे। कोई तो वजह होगी। जाके भी राजी कोनी न्यू, बिना बताए करे, दूसरा ब्याह कर लिया और वो करे तो मैं जाके भी राजी कोनी। मैं 2 किलो लाडू न्यू ल्याई खा लूंगा। अरे तो भाई गोद में ले सै, इसी वो बात कोनी। बस तो फिर। हाँ, लेकिन यार घर कुणबा आले तो बुलाने चाहिए थे, देख। के? कोई बात कोनी ना। ओम नमः शिवाय। गुरुजी, प्रणाम। प्रणाम, प्रणाम, प्रणाम। और ठीक है? मैं तो ठीक हूँ गुरुजी, फिर जो होण लाग रहा है ना, वो बहुत गलत होण लाग रहा है। मैं तो मुश्किल ते टाइम काढ के अर छुपदा छुपांदा आपके धोरै आया हूँ। चेला, के होण लाग रहा है? मेरी बात सुन। हाँ गुरुजी। वर्तमान की चिंता इंसान नै कदे भी नहीं करनी चाहिए। जो कुछ होगा, जो कुछ होण लाग रहा है, सब बढ़िया होण लाग रहा है, बढ़िया ही होगा। गुरुजी, वर्तमान तो इसा कट जा वो ठीक सै, लेकिन जो आगे आने वाला टाइम है, मन्नै उसनै देख के ना घबराहट होण लाग रही है अर मैं जिद इतना चिंतित हो रहा हूँ। बच्चा, कल नाम है काल का। कल की चिंता छोड़, आज देख, आज के होण लाग रहा है अपना आज और ईब, बस यो ही टाइम अपना है। अपना तो, मेरा तो मन्नै कोई दिक्कत कोनी जी। फिर जी, आप देखो, संजय है अर उसकी माँ है जी, मन्नै संजय का ना दूसरा ब्याह करवा दिया। अब मन्नै चिंता उस छोरी की होण लाग रही है, उसका दोबारा जो ब्याह की गई है। बेटा, मेरी बात सुन, तू मन्नै आज बतावै है अक दूसरा ब्याह करवा दिया। मन्नै सारी बातां का पहले ही बेरा है। मन्नै उस घर में प्रवेश करे 20 साल हो गए, मगर पल पल की खबर है मन्नै अक उस घर में के होण लाग रहा है, के होगा और के हो लिया। तो गुरुजी, जो पहले संजय की बहू थी ना, उस गेल के होया है, वो ही बता दो। ना बच्चा ना, गुरुजी बताया नहीं करते। गुरुजी अपनी अंतर्दृष्टि ते देख्या करें हैं, अक होण के लाग रहा है और होगा के। तो गुरुजी, उस घर की बागडोर तो आपका हाथ में है। इब जो अनहोनी होंदी दिखण लाग रही है मन्नै, उसनै तो टाल दो कम ते कम। के कहे? किसे की आई किसे पे टल नहीं सकती, किसे का भला कोई कर नहीं सकता। जो कुछ होना है, जो कुछ होगा, ऊपर आला के हाथ में है। सब कुछ उसके हवाला छोड़ दो, खुद चिंता मत करो, तो खुद अपना कर्म करो। गुरुजी न्यू कह रहे हैं, गुरु रास्ता तो दिखाया करै अर सूल की है ना, सूल में टाल दिया करै। जो छोरी आ री है ना, मन्नै लागै है उसकी मौत निश्चित है उस घर में, क्योंकि उनकी डिमांड यह थी कि वा छोरी आनी चाहिए जिसका छोरा हो और म्हारी वंश बेला आगे बढ़ावे। ये देखो जी, छोरा छोरी होना के इंसान का हाथ में हो है? यह तो मैं समझाण लाग रहा हूँ, जिसके जो कर्म में लिख राख्या है, जिसके साथ जो होना है, वो तो होके रहेगा। इंसान कुछ नहीं कर सकता। दूसरी बात, जो कन्या उस घर में प्रवेश करे है, तू उसकी चिंता करे है ना? हाँ गुरुजी। व्यर्थ है तेरी चिंता, तू ना करे। उसकी चिंता करण आला विधाता ऊपर बैठे है, वो अपना आप करेगा सारे काम। भगत, तू सिर्फ तेरी चिंता कर, तेरा भविष्य देख। अगर संवार सके तो संवार ले, क्योंकि तेरे रास्ते में बहुत घणी बाधाएं आने वाली हैं। गुरुजी, मेरी तो मौत मन्नै निश्चित दिखै है, अर यो भी बेरा है कि संजय अर उसकी माँ के हाथी मैं मारा जाणा हूँ। ये भी गलत, क्योंकि मरना जीना उसने लिख राख्या है, किसने किस टाइम मरना है, किस टाइम जीना है। और दूसरी बात, ना तो कोई मारने वाला है, ना कोई बचाने वाला है। हाँ, इतना है, इंसान अगर अपने बुरे कर्मां तै अगला जीवन खराब करना चाहवै है, तो वो कर सके है। अगर अपना अच्छा जीवन अच्छे कर्मां तै संवारना चाहवै है, तो वो संवार सके है। दूसरी बात, तन्नै जो करया है, वो तन्नै बेरा है। गुरुजी, मेरी मजबूरी थी संजय का दूसरा ब्याह कराना, क्योंकि जब मैं उसका ब्याह नहीं करांदा ना, वो मन्नै खत्म कर देंदे और मेरे बालक बच्चे हैं ना, माटी मिल जांदे। तन्नै तेरे परिवार की खुशहाल जिंदगी खातर एक कन्या की जिंदगी बलि चढ़ा दी। अच्छा कर्म करया है। और तू के सोचे है, भगवान तन्नै माफ करेगा? अपना जीवन अच्छा बिताण खातर किसी दूसरे का जीवन संकट में डालना, ये कहाँ की बुद्धिमत्ता है? सोच के देख, अब वो लड़की जो आई है इस घर में, अगर वो परेशान होगी, उसके ऊपर कोई दिक्कत आवेगी, तो उसका जवाबदार कौन होगा? तू होगा। यानी कि पाप और पुण्य, इसमें से तन्नै कौन सी चीज़ मिलेगी, तू खुद सोच ले, समझाने की ज़रूरत नहीं है। दूसरी बात, तन्नै कहा कि गुरुजी तो सूल सूली की सूल में टाल दिया करें। टाल दिया करें हैं। हाँ। मैं तेरी बात मानू हूँ, मगर गुरुजी तो रास्ता दिखावे है ना, चालणा तो आपका काम है, मेरा तो कोनी। हाँ गुरुजी, या तो मैं कहूँ हूँ। या कहण का फायदा कोनी तेरा। मेरे खातर नहीं, संजय ने और उसकी माँ ने रास्ता दिखा दो, उसकी जिंदगी बच जाएगी फिर। उनको रास्ता नहीं दिखा सकदा मैं, ठीक है? हाँ, इतना है, अगर कभी टाइम आओगा, वक्त आओगा, तो वो आगे आगे देखी जाएगी। ये फिलहाल उनका जीवन जो है, अंधकार में है। अच्छा गुरुजी। हाँ। फिर मैं चाल्या, नहीं जे संजय उसकी माँ ने बेरा पाट ग्या मैं आपके धोरै आया हूँ, तो बस मेरा तो क्रियाकर्म ही होणा बाकी रह जाएगा फिर। यो डर है ना, यो निकाल दे अपने अंदर तै, ठीक है? ठीक है गुरुजी। ओम श्री ओम। जय गुरुदेव, जय शिवासी महादेव, जय श्री राम। बेरा ना छोरा कित रह गया, बस तावळा सा आ ज्या अर मन की खुशी बता द्यूँ छोरे ते। सारा काम भी कर लिया। माँ। संजय। के करण लाग रही है? बेटा, के करण लाग रही सूं? करूँ तो किमे कोन थी, बस खड़ी खड़ी तेरी बाट देखूं थी। अच्छा, और फिर ध्यान में आई, मैं थोड़ा बारिश में खिचपड़ हो रहा सै, और मखा मार दियो। तो फिर तू क्यों करण लाग रही, उस पर करवा ले रे। अरे सुन। हाँ, बता दे, इसी के बात सै? खुशखबरी है बेटा। खुशखबरी? के खुशखबरी माँ? बहू पेट तै सै। अच्छा, फिर थमने क्यूकर बेरा लाग्या? कोई चेकअप कराया है ना, कोई टेस्ट कराया है ना? तन्ने बेरा कोनी, वा तेरी मौसी कोनी दिल्ली आली? हाँ। उस तै बात हुई थी। अच्छा। वो सारी बता दे सै, फोन पर बात करती करती पकड़ जा बात ने। और फिर तो तन्ने बेरा ही सै। अच्छा। पहले कभी तो उससे भाई पूछी थी। अच्छा, ले तो खुशी की बात सै माँ, अच्छा हो गया। न्यू है, इतने दिन का सपना था, वो भी तेरा भी पूरा होने वाला है, अर मेरा भी होने वाला है। अर वो तू कह थी ना, अक बेटा खुशखबरी का दिन आ लेण दे, फिर सारे बगड़ में लाडू बांटूंगी। तेरा लाडू बांटण का मौका आ गया माँ। हाँ, एक बात और सै भाई। के? एक मौका और आ गया। कौन सा मौका माँ? मैं न्यू कहूँ सूं, एक कमी छोड़ राखी सै आपां ने किते। आपां ने क्यां में कमी छोड़ दी? तेरी पैड़ा पर तो चाल रहा हूँ, जुकर तन्ने कही न्यू करण लाग रहा, आगे तो आगे सारा काम ठीक हो रहा है, हैं? और किसी ने कानो कान खबर भी कोन्या, और ना म्हारा नाम बदनाम हुआ, और सारा काम ठीक हो गया माँ। इतनी बड़ी खुशखबरी पे और गुरुजी ने बुलावांगे घर में। खबरदार सै माँ, जब उस इंसान का म्हारे घर में पाँ टिक गया तो। संजय, किसी बात करे बेटा? इतना बड़ा कारोबार सै ना, उस्से की वजह तै सै। माँ, तू मानती होगी उसने सब कुछ, भगवान मानती होगी, लेकिन मैं उस आदमी ने कुछ नहीं मानता। और मेरे आगे बोहड़ के जिकरा भी मत कर दिए उसका। चुप! जो तेरी माँ कहवे, वा ए बात माननी है। अर या तेरी माँ तेरी खातर गलत नहीं कर सकती। सुणगी तने? मैं करूंगी और तू देखेगा। माँ, तेरी बात ठीक सै, लेकिन तू समझण की कोशिश कर। मैं ना चाहता अक मेरी खुशी में वो आदमी शामिल होवे। बेटा, मेरी बात क्यों नहीं समझता तू? पिछली बार नहीं बुलाया जिबे तो इतना बड़ा दंड भुगत रख्या है। और इब सुन ले, मन्ने छोरा भेज रख्या सै और वो आता ही होगा। माँ, मन्ने कोन्या बेरा इन बातां का, और ना मेरी इस बात समझ में आती। मन्ने बस इतना बेरा है, उस इंसान की मैं शक्ल देख के राजी कोन्या। तू उस इंसान की शक्ल देख के राजी कोनी, उस्से की वजह तै सारा सब किमे वो है यो। तू मानना है इन बातां ने, मैं कोनी मानता। मैं मानूं और तू चुप रहेगा, और तने फालतू नहीं बोलना, और कान खोल के सुन ले। हाँ, तू आगी के? कुछ बात हो गई क्या माँ जी? हाँ, बात होगी थी बेटा, गुरुजी आओगे, और इसा ना होवे उसके खाणे पीणे में कोई कमी रह जा, और साफ सफाई में जे तेरे तै बणे है तो ठीक सै, और जे ना बणे है तो मैं बाहर तै किसी ने बुलवा दूंगी। ना ना माँ जी, अगर कोई घर में आवे है तो आवभगत की तो सारी व्यवस्था कर दूंगी मैं। पर एक बात बताओ गुरुजी, ये कौन है इस घर में? यो नाम तो मैंने पहली बार सुना है। हाँ रे छोरा, बहू तो समझाई कोनी सै। इस घर में कौन आवे है, क्यों आवे है, वो काम मेरा है, बहू का नहीं। बहू का सिर्फ काम करने का फर्ज है, जो बताया गया उतना ही करना है। मैं तो बस यूं पूछूं थी माँ कि बेरा तो कम तै कम है। तो मैं बता दूंगा बाद में, जा कर ले तेरा काम। या होड़ बड़ी न्यूए बैठी है कि तेरा आगे, और जो कह दिया ने, रसोई का काम है बहू का, वो संभाल ले। और किसे बात में कमी आगी तो मेरे तै बुरी ना जाण जी। तैयारी करूँ माँ, बता दियो के के बनाना। हाँ, और सुने। हाँ। मैं लेके आऊँ गुरुजी खातिर वस्त्र, देण ने भी चाहिए ना। ठीक। ठीक है, लाग जाओ काम पर, बस आते होंगे। ठीक सै। ले, मेरे ते दे दे, मैं पकड़। ठीक है, मैं जाऊँ। अभी दिमाग खराब होया है, जो चीज मन्ने पसंद नहीं वो ये करेगी। ठीक हो रहा था काम, बेरा नहीं। सुना है के? उनने ना गुरु माँ, इब कितना टाइम लगेगा? बस बेटा, बात होई सै उसके चेले तै, बस आंदे होंगे। क्या आंदे होंगे माँ? और सुन, गुरुजी के पैर लेणे हाथी साथ, कदे ना मुंह कान देखी जाओ खड़्या खड़्या। बता दी तेरे ती, बेइज्जती ना करवा दिए मेरी। देख, गुरुजी, गुरुजी। गए हैं। हाँ, ठीक है, तो फिर पा लेणे गुरुजी। ठीक है, ठीक है। गुरुजी। हाँ। बहुत टेम लगाया, 20 साल तै बस बहुत बाट देखण लाग रही थी आपकी मैं। 20 साल मेरी बाट देखी, जब 20 साल भगवान ने याद करे तो वो भी मिल जाए तने। किसी बात करो गुरुजी? ठीक बात करूँ, हाँ। के बात सै बाबा, बता, क्या तेरे बुलाया मैं? बेरे बेरे भेजन लाग रही है। शालू, गुरुजी खातर चाय नाश्ता लेके आ बेटा, तावली सी। बैठ जाओ जी। गुरुजी, 20 साल हो गए, यो छोरा है मेरा, अर पहली ब्याह था, वा चली गई थी घर छोड़ के, अर इब ब्याह सै तो बहू पेट तै है, तो न्यू बुलाए हो, न्यू बता देंदे, बहू पेट तै है तो छोरा सै, छोरी सै। के कही? इस कुकर्म खातर बुलाया मरै? ना ना जी, गुस्से में क्यां तै हो, मैं तो न्यू बुलाए थे। हाँ, पहला बालक ना आशीर्वाद मिल जा तो बहुत अच्छी बात हो जी। ये तो गुस्सा वाली तो कोई बात कोन थी गुरुजी, किसी बात करो आप। जो कहण लाग रही थी ना, उस बात पर डट, फालतू बात नहीं। इसते ही आशीर्वाद देणा है। इसने जो कुकर्म कर राखे हैं ना, उन्हें तो मैं के, भगवान भी कोन टाल सकदा, और उनका फल तो भोगणा पड़ेगा। और दूसरी बात अनीता, तू के सोचे है, मेरा आशीर्वाद तै इसने जो करे है, यो उन तै बच जाएगा? मतलब ही नहीं। एक बात बताऊं? नमस्कार गुरुजी। या धरती गोल है, या सोच के देख लिए। और फिर भी तू चाहवै है अक इसका भविष्य देखूं, इसका भविष्य मन्नै साफ साफ दिखण लाग रहा है। अगर तू चाहवै है कि इसका भविष्य मैं देखूं, तो मैं देखूं सूं। इसका भविष्य मन्नै साफ साफ दिखण लाग रहा है। अनीता, तेरे छोरे का भविष्य न्यू समझ ले दो धारी तलवार है। जै इसके छोरा हो गया तो न्यू समझ ले छोरे की उम्र बढ़ेगी ना, उसके साथ साथ इसका नाम बढ़ेगा। और जै इसके होई छोरी तो उसकी उम्र के साथ साथ इसका सर्वनाश तय है। गुरुजी, माँ! जाओ। गुरुजी। कड़े के छंडाई पे आओगी इसने? यो मेरा सर्वनाश करण लाग रहा है, मैं इसका सिर फोड़ दूं, दे दे मन्नै किमे। बेटा, के बोलण लाग रहा? गुरुजी नै न्यू नहीं बोल्या करते। मेरा सारा नहीं लगता यो। के बेटा? के आदमी है यो, मेरे घर में बैठ के मेरा ही सर्वनाश करण लाग रहा। और तू फूक दे इसने। मेरी सुन ले, बता, बता तेरे पेट में क्या है? छोरा है, छोरी है, मन्नै बता। बता, बतावै कोनी के? मन्नै क्यूकर बेरा होगा? और किसने बेरा? और किसने बेरा? बता, मन्नै बता, के है इस पेट में? बेटा। बता। अरे ना, मेरे हाथ तो बेटा, छोड़ दे इसने। मैं करूँ इसतै बात, मैं कर लूंगी आपे, जा तू बात। क्या बात कर लेगी तू बात इससे? इसने मैं जीता मारूंगा। मैं जी कहने लग रही ना, मैं कर लूंगी बात, बस। दांव डाल समझा दिए। ठीक सै। जो मन्नै चाहिए, अरे, वो होना चाहिए। ठीक सै, जा तू, चले जा। ठीक है मेरा छोरा, बोल। ठीक है मेरा छोरा। बोल, बता। माँ, किसी बात करे तू, के बताऊं मैं? ताई, के बात? क्यों मारण लाग रहे भाभी का? चुप! हाथ भी मत लगा दिए, जड़ै खड़े है ना, ओड़े खड़े रहिए। वा बात तो ठीक सै, पर ताई, नू थोड़ी मारे घर में ब्याह की ले रहा, मारण खातर थोड़ी ले रहा था। मन को शिक्षा ना सिखाओ मन्ने। और सुन, इस बात का तो मैं भेद पड़वा के मानूंगी। जै अगर होया तेरे पेट में छोरा, तो तन्ने राणी बना दूंगी, और जै पाई छोरी, तो उसके गेलो तेरा भी नाश कर दूंगी। दिल्ली दूर नहीं सै, नेड़े ही है, उसके साथ तन्ने भी मरवा दूंगी। दिल्ली? हाँ, दिल्ली। और दिल्ली तै आओगी दाई, और तेरा कराऊंगी चेकअप, छोरा है अक छोरी। ताई, अच्छी बात कोनी तेरी ये, और न्यू इतना जुल्म करना अच्छी बात कोनी। के बोलण लाग रहा है छोरा? जड़ै सै ना, ओड़े रहिए। तू मन्ने ज्ञान सिखाओगा? इसमें ज्ञान सिखाने वाली कौन सी बात होगी ताई? घर कुणबे का छोरा हूँ, ये दिखण लाग रहा है, मैं इतना थोड़ी करने दूंगा गलत भाभी गैल। घर कुणबे का है ना, तो कान खोल के सुन ले। लक्ष्मण रेखा पार करती आणी जोर पड़या करे, और किस तरह कर दी तन्ने वा? चले जाइए। सुन गई? सुन गई। हाँ। भाभी, रोवै ना न्यू। मन्ने तो बेरा है, जो भी करण लाग रहे हैं, सब गलत करे हैं। पर देख, जितनी हो सके मैं मदद करने की कोशिश करूंगा तेरी। और न्यू रोई काम ना चाले ने, इनका तन्ने तो बना बेरा, लेकिन मैं जाणू इनकी सारी सच्चाई, अक किसा है अक नहीं। के बात छोरा, गया कोनी तू इब ताई? जाऊं। के पाठ पढ़ाण लाग रहा है? कुछ ना, मैं बस जाऊंगा। भीतर हो ले। और बाहर ना लिकड़ जिए। कुंडी लगा ले, दाई नहीं आवे इतने। अर उरा मैं बैठूंगी। इतनी रात होगी, भूख भी लाग रही है। रोटी तो कित खाण ने देवे थे, वे भी ना आए हूँ डांट तक। पाणी पी लियो, पर पाणी धरया कित है? सुती है। हे राम, के कर दिया तन्ने यो? पाणी तो आड़े धरया रहा करे, आज कित धर दिया? लागे मन्ने खाणा पाणी कुछ ना दे। गेट इस टाइम तो खुला है, बंद कर दो। मेरी बात सुन ध्यान तै। देवर, तेरा दिमाग खराब है के? उठानी, अरे तन्ने मैं बाहर क्यों खींची हूँ? मरवाना चाहोगे सारा कुणबा मिलकर मन्ने। भाभी, मेरी बात सुन, मैं तन्ने मरवाण खातर कोनी आया, मैं तेरी जिंदगी बचाण खातर आया सूं। मेरी जिंदगी बचाना है? के मतलब है तेरा? देख, मेरी बात सुन ध्यान तै। एक भाभी पहला भी आई थी, वा इन कसाइयां ने मार दी इस छोरा छोरी के चक्कर में। Our new ये तन्ने मारेंगे। अर मैं तेरी जिंदगी बचाण खातर आया हूँ, ज्यूकर तन्ने मैं कहूँ ना, न्यू मान ले। किसी बात करे देवर, मैं थमने जाणू कितना हूँ। अर मैं क्यूकर मान लूँ? चल मान लिया, मैंने भी उस दिन सपने जे आए जब सुने थे जिकरा, पर मन्ने न्यू बताओ, तम भी तो अनजान हो। अरे एक मार दी तो जरूरी थोड़ी है मन्ने भी मारेंगे। भाभी, तू कोनी जाणदी, हम जाणू, मैं दूर का कोनी, इनका घर कुणबा का हूँ। तो के हो गया? अर जे इनकी यही सच्चाई है, तो सवेरे होते मैं अपने घर चले जाऊंगी और घर के इनकी सारी बता दूंगी, फिर दर्शन भी कोनी करूंगी इनके। के सोचा है तू, घर ने चली जाएगी, तन्ने जिंदा छोड़ देंगे? तेरे गैल भाभी सारे घर के भी खत्म कर देंगे। घर के खत्म कर देंगे? हाँ। न्यू तो इनकी चालेगी, पुलिस स्टेशन में एफआईआर करवा दूंगी सवेरे, देखी। सब कुछ इनका हाथ में है। और आज का टाइम कित्ते चली जा, सब किमे पीछे भी कैसे। और तू के सोचा है कि सिंपल सादे माणस है? दो नंबरी धंधा करें, दो नंबरी। आड़े तो ये लोग दिखाऊ रहे सैं, हर चीज इनका कंट्रोल में है। हॉस्पिटल में इनकी जान पिछाण, सरकारी दफ्तर हो उनमें इनकी जान पिछाण, पुलिस स्टेशन तक खरीद रखे हैं इनने। सब किमे इनका मुट्ठी में है, हम तो कुछ ना कर सकते ना। और तू के सोचा है, पुलिस तेरी मदद करेगी? पुलिस तेरी मदद नहीं भाभी, इनकी मदद करेगी। क्यों डराओ? भाभी, डरांदा कोनी। दाई आ जाएगी। देख मेरी। और जब मेरी छोरी हुई तो मेरा बालक मेरे मन्ने दोनों ने मार देंगे। मेरी बात सुन भाभी, जुकर मैं करूँ ना, तेरी जिंदगी खातर करण लाग रहा हूँ। जुकर मैं कहूँ, वा बात मेरी मान ले, ना तो मैं आपका कोई गलत सोचदा। देख। के करना होगा? किमे कोनी करना भाभी, मेरे गैल चाल, और जो किमे लेणा ठीक है ना, मेरे गैल चाल, तन्ने दूर तो कितने दूर चली जा, मैं भेज दूंगा तन्ने। मेरे मान्या कर भाभी, देख। हाँ, ये सही कहे तू। यो सही रास्ता है। अरे। पर मैं जाऊंगी कुकर? भाभी, मैं छुड़वाऊँ, देख, मान्या कर मेरी बात। आजा, चल। देख, ते अपना बालक बचाण खातर तेरा भरोसा करूँ, ऐसा ना हो अक मेरा कदम गलत हो जाए। भाभी, भरोसा रख मेरे पे, मैं भी गलत कोनी चाहता तेरे गैल गलत हो। भाभी, मैं आपकी और जो आपके पेट में बालक पलण लाग रहा है, इसकी जिंदगी बचाण खातर आया हूँ। जो भाभी पहला थी, उसने तो मैं कोनी बचाण पाया, पर मैं उसका लाडला देवर था। और तेरे में भी नू की नू मन्ने वा दिखा है, इस कारण मैं आपने बचाने की कोशिश करूँ हूँ। और मान्या करो भाभी, और ज्यादा बात करने में कोई फायदा कोनी। चलो, आ जाओ। आ जा भाभी, आ जा, पीछे बावड़ की देखा ही ना तू। देख, कदे मोटरसाइकिल टक्कर मार जाया। मन्ने बस जिस चीज का डर है ना, वा नहीं कंप्लीट हो जाना। आजा भाभी, या बस ठेठ उड़े जागी, जो पता मन्ने बताया तेरे ती। और देख, जुकर कही है ना मन्ने, वे बात सारी याद राखिए। और डरे ना ना भाभी, तू बस में बैठ, आराम तै जा। उरे जो कुछ भी होगा, मैं संभाल लूंगा, उस चीज की बेफिक्र छोड़ दे तू। पर देवर, मैं कदे अपने घर तै भी बाहर अपने माँ बाबू बिना ना गई। आज मैं ओड़ कदम क्यूकर ठाऊंगी? और तू मन्ने नू बता, कड़े जाऊंगी ओड़ शहर में, किसके घरां रहूंगी? भाभी, मन्ने सारी तसल्ली घाल रखी है। उड़े मेरा एक यार दोस्त रह है और अपनी फैमिली गैल रह वो। उड़े तन्ने बस स्टैंड के ऊपर वो मिलेगा, वो तन्ने अपने आप पिकअप कर ले जाएगा और कल तक कोई दूसरा घर की एडजस्टमेंट कर देगा। ना, ना, अनजान लोगों के घर मैं ना जा सकती। के बेरा किसे आदमी होंगे, के समझेंगे कि रात ने मैं लिकड़ के क्यों आई हूँ? भाभी, मन्ने जो भी मजबूरी थी ना, सारी बता रखी है और उसकी फैमिली तै ही मन्ने बात करी है। और रही बात देख, साथ न चलना तो मैं भी चल सकता था, लेकिन मैं जा कोनी सकता, तू समझ। क्यों देवर? क्यों की बात करे भाभी, जब कल न मैं तेरे साथ गया ना, लोग आड़े के के बात बनावेंगे, और मैं नहीं चाहता कि मेरी माँ बरगी भाभी बदनाम करे लोग। इस चीज ने समझ भाभी, तन्ने जाना पड़ेगा। और देख, तन्ने अपनी और अपने छोटे बच्चे की जान बचानी है ना, तो यो रिस्क लेना पड़ेगा, तन्ने एकली ना जाना पड़ेगा। सही कहो देवर, यो सफर मेरा है और यो मन्ने काटना है। तेरा बहुत बहुत भला हो जो तन्ने अड़े तक साथ दिया। कोई बात कोनी भाभी, जितनी हो सकी ना उतनी मदद इब्बी भी करण लाग रहा हूँ मैं। और रही बात पीसे धेले जो भी चाहिएगा ना, मैं अपने आप पुचवांदा रहूँगा, उस चीज़ की बेफिक्र रहिए तू। बस उड़े पुच दिए, जो नंबर दिया ना उस नंबर पर कॉन्टैक्ट कर लिए तू बस, ठीक सै? और आराम तै जा, बस में बैठ जा, और बस स्टैंड पर तन्ने मिलेंगे, ठीक है? सीट है 55 नंबर।